पेस्ट खत्म हो गल बा। कथी से मुँह धोल जाओ। मेहरारू गए रहलू मार्केट तो पेस्ट ना लिया के पेस्ट खत्म हो गल बा। कौन सी से मुँह धोल जाओ। खत्म हो गए देखी तो। हाँ ला देखा। अभी तो एमे बाटे ऐ देखी तो एमे अभी इतना बा 2 दिन से 4 दिन चल जाई। ली है ली गजब मेहरारू बिया। श्री राम श्री राम हरे राम। तो मैले हो गल बा। भल पहनले रहनी। हाँ कौन पहन जा। दोसर देखल जा। ओ ये फाटले बा। मेहरारू तारे कहले रहनी दीदी एगो गंजी खरीद के लिए आवे तू तो का भेल ना ले लू अभी खरीद के। हाँ तो कथी भइल बा गंजी में। का भेल भाई देखो का भेल भाई। देखो आई देखो का भेल भाई। ला देखो। हाँ तो पहन ली ना। ऊपर से तो जामा पहने के बोल रही बा। का हो ना लो की मेहरारू के बन कमा के लिए आके देवले बेकार बा। ठीक बा पैसा दिया है तो अपने आगे मालिक के समझ लेता है सारा कुछ। मालिक ला कुछ ना होके के चाहे जे मन करेंगे करस। कत कनिया तो ना कुछ हो कब स्वप्न में न सोची हो। मेहरारू सन के बन कमा के ले लिया के दे देवल बन महा बेकार काम बाटे। कमा के लिए के दे दो सब अपने आप के मालिक के समझ लेता रस। मालिक के दे तो कुछ ना होके के चाहे लेकिन के लिपस्टिक चूड़ी ह तो उठलाली ह तो काजरा ह तो कच्ची ह उसमें कमी ना होके के चाहे। ठीक बा सफाई कमी ना होके के चाहिए। ठीक बा जिंगा मन करे करस। जिंदगी बेकार बाटे हम के जियले बेकार बा। जा तनी लिया देवे। हाँ ठीक बा। किना जितना मन करे उतना किना। हमरा ला तो एगो गंजी नहीं खे किना। लड़का ला अपना ला जितना मन करे उतना किना। चुप चलावा की ना लड़का फटले पहनी लोग का कही देखी तो। लोग का कही लोग तो हमरा कुछ कहते नहीं खिनू भिखारी। ठीक बा खाना ले आवा। ठीक है ले आओ तनी खाना हो। ली खाई। क्या इतना रोटी टटाइल बा हो। रातू के बसिया रातू के बसिया ह तो इहे लिया के दे दिलू हमरा के। हाँ तो उबरन लोग तक का करी। उबरर लख तो काहे उबरर लख माने जरूरी बा कि जे एकदम ज़्यादा ही पका दिया कम ना बनावे के। अरे अंजाद ना आइल हो। अंदाजे नहीं किया हो तो रोज बनाओ तारू तब वो अंदाज नहीं किया हो तारा। ठीक बा बाप बाप रे बा बड़ी थकान हो गई बा। करे कथी करे कर ले कथी खरीदे कर ले। अरे तनी चूड़ी लेवे गोरनी है नार लखटे। आई कथी है ये चूड़ी ना है सब हैला है। ठीक बा ई पहनने के बाटे। ठीक बा आई नया बा हमले जगह फिर ना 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 ना, ना। वीडियो अच्छा लगा तो लाइक करें सब्सक्राइब करें। चलते हैं अगला वीडियो में तब तक बाय।